जय माता दुर्गा दुर्गति नासिनी जय माँ विंध्यवासिनी गो जय खड़ग हस्ता जग जन माता दुखीर दुख विनाशिनी हाय कि माँ भाई कि गो दुखीर दुख विनाशिनी अरे महिषा मर्दिनी महामातंगिनी महेश्वरी महेश्वरी गो महेश्वरी माँ महेश्वरी गो तु तो जानू मोर दुखर कहानी विंध्यवासिनी जय माँ काली काशी चंडी चर्चिका काल भैरवी चंडिका गो अम्बाली अंबिका अम्बा अम्बालिका अट्टहासी रणरंका हाय कि माँ भाई कि गो अट्टहासी रणरंका अरे अधम विपिन करुची जनान माहेश्वरी महामाई गो महामाई माँ महामाई गो मातर छत्र छाया टिके टेका माहेश्वरी गो